रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। प्रेजेंटेड बाय किसका फिल्म्स। अब न करही बहाना मांगे छौरी हाउ तो सामान मांगई रे तोरा देख के अगला सामान मांगे छौरी दिलवा जाऊ सारे दिलवा जाऊ सारे। अब न करही बहाना मांगे छौरी हाउ तो सामान मांगई रे तोरा देख के अगला सामान मांगे छौरी दिलवा जाऊ सारे। हो गेलौगे हो गेलौगे रो गेलौ गे छौरी तोर कुआरे में बिना भातर के बउआ हो गेलौ गे छौरी तोर कुआरे में बिना भातर के बउआ हो गेलौ भातर के बउआ हो गेलौ। हम देख लियो छौरी गे तोरा गुफा फटल गे हमारा न दे मही तक देवो छौरी ओरा से फसल गे हम देख लियो छौरी गे तोरा गुफा फटल गे हमारा न दे मही तक देवो छौरी ओरा से फसल गे। हो गेलौगे हो गेलौगे रो गेलौ गे छौरी तोर कुआरे में बिना भातर के बउआ हो गेलौ गे छौरी तोर कुआरे में बिना भातर के बउआ हो गेलौ भातर के बउआ हो गेलौ भातर के बउआ हो गेलौ। किसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। काजी रौशन रसीला के तू लगाही बाटे गे हम मांगाही औता लगाही डाटे गे लगाही डाटे गे। काजी रौशन रसीला के तू लगाही बाटे गे हम मांगाही औता लगाही डाटे गे। हो गेलौगे हो गेलौगे रो गेलौ गे छौरी तोर कुआरे में बिना भातर के बउआ हो गेलौ गे छौरी तोर कुआरे में बिना भातर के बउआ हो गेलौ। किसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।